ऐसे कैसे धुंधला धुंधला आ रहा है। एही से चलता दुनिया में नाम हो, एही से चलता दुनिया में नाम हो। केहू के न सुने एके तो के धोने, चबले हमेशा ट्रिगर रखेला। सब केहू झूठो के फिगर रखेला, सोनो भदर के लइका जिगर रखेला। सब केहू झूठो के फिगर रखेला, सोनो भदर के लइका जिगर रखेला। एही से चलता दुनिया में नाम हो, केहू के न सुने एके तो के धुने, चपले हमेशा ट्रिगर रखेला। एही से चलता दुनिया में नाम हो, केहू के न सुने एके तो के धुने, चपले हमेशा एने से ले लगा ना एक केहू के ना सुने। एही से चलता दुनिया में नाम हो, केहू के ना सुने। रुकिया। एही से चलता दुनिया में नाम हो, केहू के ना सुने एके तक के धुने। कम पड़ता है ये। एही से चलता दुनिया में नाम हो, केहू के ना सुने एके तक के धुने, चपले हमेशा फिगर रखेला। सब केहू झूठो के फिगर रखेला, सोनो भदर के लइका जिगर रखेला। एही से चलता दुनिया में नाम हो, केहू के न सुने एके तक के धुने, चपले हमेशा फिगर रखेला। सब केहू झूठो के फिगर रखेला, सोनो भदर के लइका। एही से चलता दुनिया में नाम हो, केहू के न सुने एके तक के धुने, चपले हमेशा फिगर रखेला। सब केहू झूठो के फिगर डबल नहीं खेला करना नहीं। चपले हमेशा फिगर रखेला। सब केहू झूठो के फिगर रखेला, सोनो भदर के लइका जिगर रखेला। सब केहू झूठो के फिगर रखेला, सोनो भदर के लइका हाँ यहाँ से ला। सोनो भदर के लइका जिगर रखेला। सब केहू झूठो के फिगर रखेला, सोनो भदर के लइका जिगर रखेला। सोनो भदर के लइका जिगर रखेला। सब केहू झूठो, सोनो भदर के लइका जिगर। पंच लाइनवा जोन बात शुरू से लेला ठेला। सब के ठेला ठेला, केहू के न सुने एके तक के धुने, चपले हमेशा फिगर रखेला। सब केहू झूठो के फिगर रखेला, सोनो भदर के लइका जिगर रखेला। सांस आ जाता। क्या बोलेंगे आप श्रोता समाज को? कि सांस का एक्सरसाइज ज्यादा करें। गाते गाते लोग क्या हो जाते हैं, वो बेहोश भी हो जाते हैं कुछ लोग। एक्सरसाइज करते रहिए। हाँ। और देख सकते हैं बहुत ही अच्छा गाने का रिकॉर्डिंग है, कम से कम लगातार 10 गाने का। केहू के न सुने एके तक के धुने, चपले हमेशा फिगर रखेला। सब केहू झूठो के फिगर रखेला, सोनो भदर के लइका जिगर रखेला। सब केहू झूठो के फिगर रखेला, सोनो भदर के लइका जिगर रखेला। केहू के न सुने एके तक के धुने, चपले हमेशा फिगर रखेला। सब केहू झूठो के फिगर रखेला, सोनो भदर के लइका जिगर रखेला। सब केहू झूठो के फिगर रखेला, सोनो भदर के लइका जिगर रखेला। केहू के न सुने एके तक के धुने।
सोनभद्र के लइका जिगर रखेला सोनभद्र कबहू न बोले खाली बतिये पठोकेला छोटे छोटे लइका रंग लास्ट अंतरा लास्ट अंतरा 1 2 3 4 रोज लिखला यार बेटा थाना में बीते लगा गर्मा भैया रोज लिखला थाना गर्मा कौन सा थाना है गुरमा तो नमस्कार, मिलते हैं। तब तक के लिए आप लोग जहाँ भी रहिए स्वस्थ रहिए, मस्त रहिए, व्यस्त रहिए। और कांटेक्ट करने के लिए स्टूडियो में आने के लिए संपर्क करिए। 70 18 55 58 96 नंबर है। और ऐसे ही आप लोग हंसते रहिए, मुस्कुराते रहिए और एंजॉय करते रहिए। लव यू। ऐसी वीडियो आता रहेगा और आप लोग आशीर्वाद देते रहिए।